नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रुआ सबे। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया। और हमहू एकदम फर्स्ट क्लास बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके एकदम नया गीत, एकदम ब्रांड मीटर बाटे। बस एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कैला के जरूरत बा। बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% ब्लास्ट करी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एक धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं खे। रुआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मीटर व्हाट्सअप के जरिए मिल जाए। काहे कि भैया हम हर तरह के गीत लिखे नहीं, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया कंपोज भी। तो रुआ जैसन भी मीटर लिखवाओ होके बेहिचक कॉल कर सकीले, चाहे व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में नंबर डाल देले बनी। और कहल चाहब कि चैनल पर अगर पहली बार आई लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर देखी कैसे गाओ के बाटे कि अब झूठे करता रे हमारा पर शौक रे, आ हमारा पर बस अब तोहरे बाहक रे। पागल है, विश्वास कर कि अब झूठे करता रे हमारा पर शौक रे, आ हमारा पर बस अब तोहरे बाहक रे। तोहरे के पावे खातिर हम पूरन की से मुहवा मोड़ लेनी, कि तोहरे के पावे खातिर हम पूरन की से मुहवा मोड़ लेनी। आ कौन जादू चलैले पयलिया कजलिया के हम तो छोड़ देनी, कौन जादू चलौले पयलिया कजलिया के हम तो छोड़ देनी। अब झूठे करता रे हमारा पसक रे, आ हमारा प बस अब तोहरे बाहक रे। तोहरे के पावे खातिर हम पूरन की से मुहवा मोड़ लेनी। हाँ तोहरे के पावे खातिर हम पूरन की से मुहवा मोड़ लेनी। आ कौन जादू चलौले पजलिया कजलिया के हम तो छोड़ देनी, कौन जादू चलौले पयलिया कजलिया के हम तो छोड़ देनी। तो भैया अगर हमसे गाँव में कोनो भूल चूक भली तो क्षमा चाहता नहीं, काहे कि हमारे ऐसा आवाज़ नहीं के रउआ के डमी बता दिले बानी। और रउआ एक के बढ़िया से माच के गा देता नहीं नया म्यूजिक पर, तो गाना 100% गर्दा करी भैया। तो अगर मीटर पसंद बा और फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे होके चाहे नया म्यूजिक बनवावे होके रुआ बेहिचक संपर्क कर सकीले भैया। और वीडियो अच्छा लागल हो तो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आई लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर ले भैया, ताकि हर रोज़ रुआ के नया नया गाना सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में, तब तक लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।